जब मोर बेटा आथे ना, त आंधी अउ तूफान सब ला चीरत आथे, अउ जब मोर बेटा आही, तब तुम सब ला देख लिही। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार। अब आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के। और मोर मितान चैनल में ये टीम जो है आज आए है रायपुर के जो है समता कॉलोनी में, ये हो जो मैक कॉलेज है, यहाँ जो है छालीवुड स्टारडम सिने अवार्ड शो चलत है। यहाँ हमन आए हवन और यहाँ रंगारंग जो है कार्यक्रम चलत है। छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार मन, छॉलीवुड के कलाकार मन पूरा सकलाए हुए हैं। वो हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जो है कलाकार है पुष्पलता शर्मा जी है, जिन ला हमन हा बहुत सारा जो है छत्तीसगढ़ी फिल्म में माँ के किरदार में देखे हन, ओखर सन हमन गोठ बात करथन। तो मैम, ये आज जो रंगारंग जो छालीवुड स्टारडम सिने अवार्ड होवत हे, ओला कैसे देखते हो आप मन आज के जो कार्यक्रम ला? ये कार्यक्रम होत हे, वो बहुत अच्छा लगत हे। काबर कोरोना काल के सेती साल भर ले कोनो घर से बाहर नहीं निकले रहिन हे, अउ ये कलाकार मन बर ये पहला प्रोग्राम ऐसे होत हे, तो हम सब ला बहुत खुशी होत हे। अउ 2019 अउ 2020 के दोनों, 19 अउ 20 दोनों के अवार्ड मिलत हे कलाकार मन ला, तो हमला बहुत अच्छा लगत हे। जी, जी मैम, अभी देखथन कि कलाकार मन के जो है अभी कोरोना काल में स्थिति बहुत दयनीय रहिस हे, ओकर बाद अभी तो शूटिंग चालू हो गए है और शूटिंग चालू होए है तो लगातार अब चलत है, मान के चलन हमर छत्तीसगढ़ी फिल्म। तो अभी आप मन के जो है कोई फिल्म के भी शूटिंग के तैयारी चलत होही, ओकर बारे में कुछ कहना चाहू आगामी फिल्म के? नहीं, आगामी फिल्म के शूटिंग तो अभी मैं नहीं लेत हूँ, काबर कि अभी मोला अपन गुड़िया के शादी करना रहिस हे, तेकर कारण मोला ऑफर आइस जरूर है। अभी ये खैरागढ़ में शूटिंग चलत है, ओमा मोला बोले रहिन है कि शूटिंग करना है मैडम करके, लेकिन मैं अपन घर के कारण मैं नहीं कर पाए रहे हूँ, काबर कि मोला गुड़िया के ब्याह करना रहिस हे। लेकिन हम भगवान से प्रार्थना करथन कि शूटिंग फिर से शुरू हो और सब कलाकार मन ला काम मिले, और जो बेरोजगारी के स्थिति आ गई रहिस हे, ओखर से ओमन ला छुटकारा मिले। काबर कलाकार मन के बहुत ज़्यादा दयनीय स्थिति हो गई रहिस हे, कई झन मन तो आत्महत्या भी कर लीन एखर कारण। जी। हाँ। ज़्यादातर फिल्म में आप माँ के किरदार में नजर आथो मैम, कुछ डायलॉग हमर आप मन के चाहने वाला, हमर दर्शक मन ला कुछ एक आध डायलॉग याद आत होही, जो दो शब्द में आप मन बोलना चाहो। दो शब्द में सिर्फ इतना ही बोलना चाहूँ मैं, हाँ। टूरा चाय वाला में मैं बोले रहे हूँ। जब मोर बेटा आथे ना, त आंधी अउ तूफान सब ला चीरत आथे, अउ जब मोर बेटा आही, तब तुम सब ला देख लिही। क्या बात है, वाकई में आपके जो अभिनय है और आपके एक एक डायलॉग वाकई में दर्शक मन के जो है दिल में बसे हुए हैं। बहुत बहुत धन्यवाद मैम, आप हमर संग जो है गोठ बात करो, तेकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, जय जोहार। जी। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में पुष्पलता शर्मा जी, जोन लगातार हमन ला जो है छत्तीसगढ़ी फिल्म में जो है देखे बर मिलथे। और भी बहुत सारा जो है कलाकार है यहाँ आए हुए हैं, ओखर मन से हमन गोठ बात करबो। या आप मन देख सकत हो हमर बीच में एक अउ माँ है जो है छालीवुड में है कि जो है फिल्म में हमन ह माँ के जो है रोल में बहुत फिल्म में देखे हैं। हमर बीच में देख सकत हो उपासना वैष्णव जी है, जो लगातार जो है फिल्म में जो है काम करथे। अब ओखर अभिनय ला हमन बहुत सुघर तरीका से जो है अभिनय करथे। मैम, आज के जो ये सिने अवार्ड होवत हे, ओमे आप मन ह व्यस्तता जो है काफ़ी, आप मन के शूटिंग चलत हे, ओखर बीच भी समय निकाल के आए हो, कैसे देखथव ये अवार्ड शो ला? हाँ, हमन मन के लिए जैसे तिहार होथे नी, वैसे छत्तीसगढ़ी कलाकार बर अवार्ड शो घलो एक ठन तिहारेच होथे, और बड़ा खुशी लगथे जब ये होथे त। तो मैं बिलासपुर से भी आए हूँ, सुबह मोला नगरी निकलना है, और अभी भी मोला ये साल भी एक्ट्रेस ऑफ the year के अवार्ड मिले है। अब ये लगातार मोर पांचवा साल है जब मोला मिले हवय। अब ये सब सिर्फ हमर छत्तीसगढ़ के दर्शक के मया दुलार के कारण है। मोला अतका पसंद करथे माँ के रोल में कि सबके डायरेक्टर प्रोड्यूसर की मजबूरी हो जाथे मोला माँ के रोल में लेना। और तेकर सेती ये पांचवा साल है मोर एक्ट्रेस ऑफ the year के अवार्ड लेत मोला छालीवुड सिनेमा स्टारडम अवार्ड से। तो आप सब ला, आप सबके मया दुलार ऐसे बना रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत आप मन ला बधाई है मैम, आप ला अवार्ड जो मिले है। आप मन के जो छत्तीसगढ़ी फिल्म में अभिनय के अगर बात करना, बच्चा से लेकर मतलब बुजुर्ग तक आप मन के जो है अभिनय पसंद करथे। कुछ एक आध डायलॉग याद आत होही वो आप मन के कोई फिल्म के? अब डायलॉग ला का बताओ मोला? दर्शक मन ला, अपन चाहने वाला मन ला बोलना चाहो दो शब्द में। दो शब्द में बस अतके बोलना है मोला, मया दया ला राखे रहो। अब अचानक पूछ देथे ना तो डायलॉग मन याद घलो नहीं आवे, तेकर सेती मैं का डायलॉग ला मारूं समझ नहीं आथे मोला अभी। अउ मैं सुरता करके बताहूँ बाद में, अउ आबे त आफ्टर ब्रेक, टी टाइम के बाद। जी, बहुत बहुत धन्यवाद मैम, हाँ, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। तो हमर बीच में दिग्गज कलाकार, हमर छालीवुड इंडस्ट्री के उर्वशी साहू जी अभी दौड़त दौड़त अभी आए हे। तो का कहना चाहू मैम, अभी आप मन पहुंचत हो ये जो अवार्ड शो में? बढ़िया लगत हे और मैं तो हर साल आत हूँ अवार्ड में, लेकिन थोड़ा सा कुछ घरेलू काम की वजह से थोड़ा सा लेट हो गया हूँ मैं यहाँ। और अभी पहुँचे हूँ तो पहले मिल लेत हूँ सब जन सन में, ओकर बाद आप मन से गोठ बात करबो। जी, बिल्कुल, आप मन ला हमन परेशान नहीं करन, आप मन आराम से मिला। जी, बिल्कुल। ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, ऐसे चलत हे हमर छालीवुड जो है स्टारडम सिने अवार्ड के जो कार्यक्रम रंगारंग है और पूरा छत्तीसगढ़ के कलाकार मन ह जो है ये अवार्ड शो में आए हुए हैं और काफ़ी जो है, कहे जाए तो ये अवार्ड शो के अपन ही एक